हाँ तो नमस्कार प्रणाम। हम है दुलरी मेहरारू के दुलरुआ पता। तो हाँ हम पैसा कमाइले हराम के अब बैठ के खाइले आराम से। आई पूरा एरिया में जानल जाइले अपना दुनावरा काम से। तो भैया लोग हो हम बाहरा में कमा के हार थाक के सोच समझ के गांव में हम बिजनेस कइले बानी। हाँ हम दुकान खोलले बानी अपना मेहरारू के नाम से। अरे गौर देम लो भैया लोग, अरे हम दुकान खोलले बानी अपना मेहरारू के नाम से। आज जैसन चाहे किस्म किस्म के दुल्हा ले जाई इंस्टाग्राम से। देखी तो हमार बात सुनते सुनते वो गोहकी आनू गोइले। आई बाबा आई बैठी बैठी कुर्सी पर बैठ जाई। देखी बाबा दुल्हा कम से कम ज्यादा से ज्यादा रेंज के 1200, लेकिन हाँ रौरा के कितना रेंज में दिखाई 50-60 हज़ार का रेंज में कोनो बढ़िया लड़का होखे तो दिखाई। तनी घर दुआर ठीक ठाक होखे के चाहिए बस। अच्छा 50-60 हज़ार के रेंज में रौरा टेंशन मत ली। ओहू रेंज के लड़का एकदम टनाटन 1200 एकदम जामुन की तरह एगो लड़का बा ओकर करिका गुराई हो। लेकिन हाँ घर दुआर तो बहुत बा, खेत खलियान तो एकदम मत पूछी। घर रंग होइले बा एकदम उजारका रंग से उजारका। लड़का घर में से निकलेगा तो भक दे लौकेला। हाँ अरे एकदम लड़का जनरेटर है जनरेटर। बोली का कहता नहीं ना जी ऐसे केंगा होई मारो में इज्जत ना रही। तनी बढ़िया लड़का होखे तो कुछ दिखाई। अच्छा बढ़िया लड़का, अरे महाराज रौरा तनको सोचे के नहीं खे। लड़का तो एकदम एक से एक काल 1200। अरे बत्ती नियन बरलसन बत्ती नियन। मारो में बैठला के बाद मारो पूरा अजोर हो जाई। हाँ लेकिन महाराज तनी मनी ऊपर बढ़े के पड़ी 1 लाख तक। अच्छा लड़कवा काम का करेला? अरे इंस्टाग्राम चलावेला। हो अरे मत पूछी, जब फिल्टर लगा के वीडियो बना के आज जब इंस्टाग्राम पर डालेला, अरे मत पूछी ये महाराज धड़ाधड़ 50-60 गो लाइक मिलेला। हाँ का कुछ काम धंधा ना करेला महाराज? अरे महाराज रौरा होशियार होके बुर्बक बनतनी हैं। कमा के का होई जब बाप दादा के संपत्ति इतना बटल ही बा। मत पूछी अबे नु खेत बेच के एगो अपाची एगो 4K कैमरा किनाइल है। वीडियो बनावे में तनी दिक्कत होत रहल। और बढ़िया लोकेशन पर जाइए वीडियो बना के इंस्टाग्राम पर जब डाली, अरे मत पूछी धड़ाधड़ बहुते लाइक मिली। साथे साथे राउर लड़कियों फेमस हो जाई। हाँ अरे रौरा आँख मुन के बियाह करी। अरे इतना खेत बा कि 2-4 साल तक और बेटी के तनको गजन ना हुई। ओकरा बाद भगवान बोटल ही न बाड़े हैं। मुँह जब चिरले बाड़े तो अंत देबे करी हैं। इतना धरती पर कुकुर बिलार सियार 1200 ओकनी के कबो भूखे रहेला सन हैं ना जी। जब ओकनी के अच्छा से जी लेता रसन तार और बेटी मर जाइए हैं। ना जी मन नइखे धरत। रूप देख के थोड़े ना जिंदगी बीती। कुछ कमाए धमाए वाला सेटल लड़का बताई होखे। अब के नु रौरा लाइन पर आइल बानी। राउर कौगो बेटी बाड़ी सन? 3 गो। कितना खेत बा? 12 काठा बा। तो अब काहे महाराज इतना टेंशन लेता नहीं? समझी कि राउर बेटी के बियाह हो गई। लड्डू खाई लड्डू। 2-4 काठा खेत लिखी अब बियाह एकदम धूमधाम से हुई। धूमधाम से जाई कागज पत्र लियाई अब बियाह खातिर तैयारी करी। तो ठीक बता पार्टी से भेंट कराई लिख देम का कल जाए बेटी के बियाह करे के बता।